मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह मंत्रालय म पुलिस सेवा के प्रशिक्षण लेने वाला अभ्यर्थी मन ले करिन हवे मुलाकात। ओमन ले किहिन हे कि पुलिस के नौकरी म हर दिन रथे नवा चुनौती। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह महानदी भवन में नेताजी सुभाष चंद्र बोस राज्य पुलिस अकादमी चंदखुरी में प्रशिक्षण प्राप्त करने वाला भारतीय पुलिस सेवा और राज्य पुलिस सेवा के प्रशिक्षणार्थी मन से मुलाकात करिन। ये मौके में मुख्यमंत्री ह किहिन कि पुलिस के अधिकारी मन ला जनता के सेवा पूर्ण समर्पण के साथ में करना होथे, यही उमन के सेवा के सबसे बड़े जिम्मेदारी रहिथे। मुख्यमंत्री ह किहिन कि भविष्य में पुलिस अधिकारी मन ला मैदानी के अलावा कठिन परिस्थिति वाले क्षेत्र में भी ड्यूटी करे के चुनौती आ सकत हे। एखर सेती ओमन मन ला हर स्थिति में अपन सर्वश्रेष्ठ प्रदर्शन करे बर तैयार रहना चाहिए। भारतीय पुलिस सेवा के वर्ष 2023 बैच के सात अधिकारी और राज्य पुलिस सेवा के 2022 बैच के छह अधिकारी मन ला इहाँ अभी प्रशिक्षण दे गे हे। ये मौका में मुख्यमंत्री ह पुलिस अधिकारी मन ला दीपावली तिहार के भी बधाई और शुभकामना दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।